ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय जनजातीय कार्य मंत्री अर्जुन मुंडा ह किहिन कि जनजातीय लोगन मन ला उंखर आजीविका के मुख्य साधन वनोपज के सही मूल्य मिलय, एखर सेती केंद्र सरकार के पहल म वन धन केंद्र शुरू करे गे हावय। केंद्र सरकार के प्रमुख वित्तीय समावेशन कार्यक्रम प्रधानमंत्री जन धन योजना के आज 7 बछर पूरा होगे अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली बिहिनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश-विदेश के लोगन मन ले अपन विचार साझा करही। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जावत हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव, कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ए तीन ठिन सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए राखव, घेरी बेरी साबुन ले हाथ अउ मुंह ल धोवव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय जनजातीय कार्य मंत्री अर्जुन मुंडा ह किहिन हे कि बस्तर जिला के बाबूसेमरा के ट्राई फूड पार्क जम्मो देश म आदर्श फूड पार्क के रूप म स्थापित होही। ओमन किहिन कि ए पार्क अपन ऊंचा गुणवत्ता के उत्पाद मन के सेती बस्तर के नांव ला जम्मो देश दुनिया म परिचित कराए के संगे संग स्वरोजगार देवइया जरूरी केंद्र बनही। केंद्रीय मंत्री श्री मुंडा ह काली ट्राईफेड के वन धन सम्मेलन कार्यक्रम म शामिल होए खातिर बस्तर जिला के सेमरा के फूड पार्क पहुंचे रिहिन। ए मौका म ओमन किहिन कि ट्राईफूड के माध्यम ले ethnic product, handicraft, handloom, organic food supplement जइसन लघु वनोपज उत्पाद मन ला पेश करे जाही। संगे संग राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय बाजार म वनोपज आधारित वैल्यू एडेड उत्पाद ला बढ़िया बाजार घलो मिलही। उहें, केंद्रीय मंत्री ह वनोपज प्रसंस्करण केंद्र ग्राम धुरागांव, लोहंडीगुड़ा अउ चित्रकूट म वन धन समिति के सदस्य मन ले गोठबात करिन अउ गांव म चलत इमली कैंडी, इमली चटनी अउ टोरा तेल बनइया यूनिट मन ला घलो देखिन। आज रईपुर म अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान पत्रकार मन ले गोठबात करत केंद्रीय जनजातीय कार्य मंत्री अर्जुन मुंडा ह किहिन कि जनजातीय लोगन मन ला उंखर आजीविका के मुख्य साधन वनोपज के सही मूल्य मिलय, एखर सेती केंद्र सरकार के पहल म वन धन केंद्र शुरू करे गे हे। ए केंद्र मन म अब ले बड़ संख्या म स्व सहायता समूह मन जुड़ गे हवय। केंद्रीय मंत्री ह बताइन कि पहिली तकरीबन 60 वनोपज मन खातिर न्यूनतम समर्थन मूल्य निर्धारित करे गे रिहिस, फेर मोदी सरकार ह अब एखर संख्या ला बढ़ा के 87 कर दे हवय। ओमन बताइन कि केंद्र सरकार ह जम्मो 87 वनोपज मन खातिर न्यूनतम समर्थन मूल्य निर्धारित कर दे हवय। श्री मुंडा ह किहिन कि केंद्र सरकार जनजातीय वर्ग के जम्मो विकास खातिर प्रतिबद्धता के संग बूता करत हवय। केंद्र सरकार के प्रमुख वित्तीय समावेशन कार्यक्रम प्रधानमंत्री जन धन योजना के आज 7 बछर पूरा होवत हे। ए योजना देश म जम्मो लोगन मन ला बैंकिंग सुविधा के दायरा म लाए के उद्देश्य ले बछर 2014 म आजेच के दिन शुरू करे गे रिहिस। आज योजना के वर्षगांठ म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह जन धन योजना ला सफल बनाए सेती काम करइया जम्मो लोगन मन के प्रयास के सराहना करिन हे। ओमन किहिन कि उंखर मन के प्रयास ह देशवासी मन खातिर अच्छा जीवन जीए बर सुनिश्चित करे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली बिहिनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश-विदेश के लोगन मन ले अपन विचार साझा करही। ए मासिक रेडियो कार्यक्रम के 80वां कड़ी होही। एला आकाशवाणी, दूरदर्शन नेटवर्क, आकाशवाणी समाचार वेबसाइट www.newsonair.com अउ news on AIR mobile app म प्रसारित करे जाही। आकाशवाणी के यूट्यूब चैनल, दूरदर्शन समाचार, प्रधानमंत्री कार्यालय अउ सूचना प्रसारण मंत्रालय डहार ले घलो ए कार्यक्रम के लाइव स्ट्रीम करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मंत्री, विधायक अउ पार्टी के आने-आने बड़का पदाधिकारी मन संग अपन एक दिवसीय दिल्ली दौरा के बाद आज राजधानी रईपुर लहुट आइन हे। नई दिल्ली प्रवास के दौरान ओमन कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी ले भेंटवार्ता करिन। आज रायपुर म माना विमानतल म पत्रकार मन ले गोठबात करत मुख्यमंत्री ह बताइन कि अवइया सप्ताह राहुल गांधी के छत्तीसगढ़ आए के कार्यक्रम हवय। श्री गांधी अपन प्रवास के दौरान बस्तर, सरगुजा के संगे संग मध्य छत्तीसगढ़ घलो जाही, जिहां ओमन छत्तीसगढ़ मॉडल के अवलोकन करही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। आजादी के अमृत महोत्सव के तहत प्रदेश म ए बेरा आने-आने कार्यक्रम आयोजित करे जावत हे। इही कड़ी म दुरूग जिला म आज बिहनिया सेंट थॉमस महाविद्यालय म फिट इंडिया फ्रीडम रन म मैराथन दौड़ के आयोजन करे गीस। एमा प्रतिभागी मन ल पुरस्कृत कर ओमन ल सम्मानित करे गीस। ओती जांजगीर चांपा जिला म मनरेगा के श्रमिक मन ल उंखर अधिकार खातिर जागरूक करे जावत हे, जेमा काली ग्राम पंचायत कुरमा म पढ़इया लइका मन ह मनरेगा के काम बूता ल पेंटिंग बना के दर्शाइन। अइसने महासमुंद जिला म घलो मनरेगा के पंजीकृत मजदूर मन बर उंखर मन के अधिकार के जानकारी खातिर विशेष जागरूकता अभियान चलाए जावत हे। स्वतंत्रता के 75वां बछर के दौरान चलत आजादी के अमृत महोत्सव के तहत भारतीय पुरातत्व विभाग ह भारत छोड़ो आंदोलन के बारे म नई दिल्ली म प्रदर्शनी आयोजित करे हवय। ए प्रदर्शनी म देश के स्वाधीनता संग्राम म भारत छोड़ो आंदोलन के जरूरी भूमिका दर्शाए गे हे। प्रदर्शनी ए बछर 8 नवंबर तक खुले रइही। एमा भारत छोड़ो आंदोलन ले जुड़े जम्मो सार्वजनिक रिकॉर्ड, निजी पत्र, नक्शा, फोटो अउ आने-आने वस्तु मन ल राखे गे हवय। आजादी के अमृत महोत्सव म प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले राखे गे हे। प्रश्नोत्तरी प्रतियोगिता म हमर श्रोता मन ह बड़ उत्साह के संग भाग लेवत हे। काली ए प्रश्नोत्तरी के चौथा अंक म छत्तीसगढ़ी बुलेटिन म प्रश्न रिहिस, बछर 1922 म पंडित सुंदरलाल शर्मा ह जेल म रहत जउन पत्रिका निकाले रिहिस हे, ओकर नांव काय रिहिस हे? एखर सही जवाब हे कृष्ण जन्म स्थान पत्रिका। सवाल के जवाब म बड़ संख्या म सुनइया मन ह अपन जवाब भेजिन। फेर सबले पहिली जवाब भेजइया विजेता हवय जांजगीर चांपा जिला के ग्राम कोटमी सोनार निवासी संजय कुमार पटेल। आकाशवाणी परिवार डहार ले संजय कुमार पटेल ला हमन हार्दिक बधाई अउ अपन शुभकामना देवत हन। श्री पटेल ह आकाशवाणी समाचार के नियमित श्रोता हरय अउ ओमन किहिन कि मैं संजय कुमार पटेल, ग्राम कोटमी सोनार, जिला जांजगीर चांपा से। आकाशवाणी सर, मैं 2006 से शुरू किया हूँ सुनना और मेरे को बहुत अच्छा लगता है। इनके जो भी कार्यक्रम है आकाशवाणी में, लगभग सारे कार्यक्रम बहुत ही अच्छा रहता है और प्रादेशिक समाचार तो खास करके मैं डेली सुनता हूँ। आजादी के अमृत महोत्सव के तहत प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले छत्तीसगढ़ म स्वतंत्रता संग्राम ले जुड़े घटना अउ इहां के स्वतंत्रता सेनानी मन ले जुड़े विशेष कार्यक्रम मन के श्रृंखला प्रसारित करे जावत हे। इही श्रृंखला के चौथा कड़ी म स्वतंत्रता संग्राम के दौरान 1857 ले 1920 के कालखंड के दौरान छत्तीसगढ़ म आने-आने आंदोलन अउ स्वतंत्रता सेनानी मन के बारे म आकाशवाणी समाचार ह वरिष्ठ इतिहासकार आचार्य रमेंद्रनाथ मिश्र ले गोठबात करिन। ए विशेष वार्ता के पहली अंक के प्रसारण आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले काली इतवार 29 अगस्त के बिहनिया 9:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र एके संघरा रिले करही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय जनजातीय कार्य मंत्री अर्जुन मुंडा ह किहिन कि जनजातीय लोगन मन ला उंखर आजीविका के मुख्य साधन वनोपज के सही मूल्य मिलय, एखर सेती केंद्र सरकार के पहल म वन धन केंद्र शुरू करे गे हवय। केंद्र सरकार के प्रमुख वित्तीय समावेशन कार्यक्रम प्रधानमंत्री जन धन योजना के आज 7 बछर पूरा होगे। अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश-विदेश के लोगन मन ले अपन विचार साझा करही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।